इतना ही बोलना चाहत हूँ कि कोई भी बच्चा अगर आगे बढ़ना चाहथे, चाहे कोई भी लाइन में हो, तो ओमन ला सपोर्ट करना चाहिए। काबर कि बच्चा ला वही करवावा जो ओमन करना चाहत हे, क्योंकि जो आप मन करना नहीं चाहत हा, वो लाइन में अगर आप मन भेजिहा तो वो सक्सेस नहीं हो सके। तो मैं तो यही बोलना चाहत हूँ कि जो भी मतलब ऐसे बच्चा मन जो डांस सीखना चाहत हे, जो ये लाइन में आना चाहत हे, तो ओमन ला जरूर सपोर्ट करा और आगे बढ़ावा। तो मैं ये जानना चाहत हूँ, हमर जनता भी जानना चाहत हे कि आप मन ला डांसिंग के जुनून कब से लगिस? आप मन ला बहुत आदमी मिलत होही, आप मन ला ताना भी मारत होही, आप मन ला हेट भी करत होही, तरह तरह के आदमी मिलथे आप मन ला, तो सब मन ला आप मन कैसे हैंडल करथा? आप मन के क्वालिफिकेशन के बारे में बताना चाहिए हमर जनता ला। अभी कौन से क्लास में आप? एज अभी पूछना आप मन के। बस कौन से क्लास में ओला बता दो। बीए, बीएससी का करथा? तो कलाकार से बड़े बड़े आप मन के दीदी, पापा, मम्मी, मम्मी भी करथे ना? जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, आज हमर साथ हवय हमर सुपरस्टार शो म छत्तीसगढ़ के डांसिंग स्टार करण चौहान अउ किरण चौहान। आप मन, कोई, का बोलथे, तारीफ के मोहताज नहीं है, मन सब कोई जानथे मन ला, है ना? तो आज हमन एमन से खास खास बातचीत करबो कि एमन के पूरा लाइफ स्टाइल के बारे में हमन जानबो, है ना? उनके फ्यूचर प्लानिंग क्या है, हर चीज छोटे छोटे बात हमन जानबो। तो सबसे पहले छोटा सा एक इंट्रो करण भाई से हमर। संगवारी मन ला राम राम, जय जोहार। आप मन के हमारे ये इंटरव्यू में स्वागत है। जी, आप मन आज छत्तीसगढ़ में इतना फेमस हो गया, आप मन ला जो फेमस के जो जनता मन आपसे मिलत होही, फोटो खिंचात होही, तब कैसे फील होत होही आप मन ला? कैसे लगथे? बहुत ही अच्छा फील होथे कि अतना लोग मन हमला जानथे, सपोर्ट करथे, मतलब एक अलग ही खुशी होथे कि अतना पहचान बन गे हे हमन के, अतना पसंद करथे हमन ला, ओकर जरिए ही तो आगे बढ़त हन। आप मन के फैमिली मन के का रिएक्शन रथे? माता पिता, आपके जो दीदी जीजा है ना, उमन के का फीलिंग है कि आप मन, मतलब का बोलथे उमन? आप मन ला देख के खुश है कि नहीं उमन? मम्मी पापा तो बहुत ज्यादा खुश हैं ओमन कि मतलब यहाँ तक हमन पहुँच गए हैं, मतलब ओमन की वजह से ही यहाँ तक हम पहुँचे हन। और दीदी जीजा मतलब फैमिली के सभी सदस्य मन बहुत ज्यादा खुश हैं, हमन यहाँ तक पहुँचे हन ओमन के आशीर्वाद। तो अभी तो दीदी के साथ भी करण भाई ह करत हवे डांस, अभी रील बनाया है, तो दीदी भी आना चाहती है फील्ड में डांस? हाँ, मतलब संगवारी मन ला बता दो कि हमन के जो बड़े दी है वो भी लाइन में आ चुके हैं। नाम बता दो दीदी। हमर बड़े दी के नाम है सुमन चौहान, जेकर फर्स्ट एल्बम हमर दिलीप राय भैया करा होइस हे, सरसों फूले पियर पियर कर्मा गीत एक ठो। तो बहुत जल्दी ओकर भी सॉन्ग आ जाही। तो जैसे हमन दोनों भाई बहन ला मया दुलार दे हा, वैसे हमर बड़े बहन ला भी ज्यादा से ज्यादा मया दुलार दे हा। तो मैं ये जानना चाहता हूँ, हमर जनता भी जानना चाहथे कि आप मन ला डांसिंग के जुनून कब से लगिस? मतलब कब से आप मन डांस करे स्टार्ट करे हो? डांस तो बचपन से ही, मतलब पहले दीदी डांस करत रहिस। हाँ, हाँ। ओला देख के मोर अंदर भी मतलब इच्छुक होइस कि मैं भी डांस करूं, तो हाँ। फिर दीदी ल देख के मोला भी मतलब डांस करे के मौका मिल गिस। पापा से और जानकारी मिलत गिस, अच्छे से सिखाइस मोला पापा। मोर डांस गुरु पापा हे, ओकर वजह से ही मैं डांस सीख पाए हूँ। आप मन के पापा से मिले भी रहे, बहुत ही अच्छा व्यक्ति है और वो एक आदर्श है आप मन के लिए और बहुत सारे जो छत्तीसगढ़ के जनता है, जब कई झन फैमिली मन रोकथे, बहुत झन लड़की मन डांस करे बर आगे बढ़न दे, लइका मन ला का डांस करबे, नचकार बनबे, ऐसे ऐसे मतलब बहुत सारा बोलथे। तो वो सब ला आपके फादर ह एक वो सेटअप कर दे कि देखा मैं ह अपन बेटी मन ला, अपन बेटा ला इतना आगे बढ़ा चुके हूँ, है ना। तो जनता से एक अपील कर दो, जो छत्तीसगढ़ के फैमिली है, वो मन कोई भी कलाकार कलाकारी में आगे आना चाहत है, तो मतलब ओकर फैमिली से कैसे सपोर्ट मिलना चाहिए, आप मन बता सकत हो आपके पिताजी के बारे में, मम्मी के बारे में। मैं तो इतना ही बोलना चाहती हूँ कि कोई भी बच्चा अगर आगे बढ़ना चाहथे, चाहे कोई भी लाइन में हो, तो ओमन ला सपोर्ट करना चाहिए। काबर कि बच्चा ला वही करवावा जो ओमन करना चाहथे, क्योंकि जो आप मन करना नहीं चाहत हा, वो लाइन में अगर आप मन भेजिहा तो वो सक्सेस नहीं हो सके। तो मैं तो यही बोलना चाहती हूँ कि जो भी मतलब ऐसे बच्चा मन जो डांस सीखना चाहथे, जो ये लाइन में आना चाहथे, तो ओमन ला जरूर सपोर्ट करा और आगे बढ़ावा। ऐसे आप मन क्या कहना है? आप मन दीदी ला देख के इंटरेस्ट है आप मन ला? हाँ, वही है, मतलब हमर किरण दी और हमर बड़े दी दोनों पहले से डांस करत रहिन। सबसे पहले तो हमर पापा डांस करत रहिस। ओकर मतलब ओकर बदौलत मोर बड़े दी डांस करिस। फिर ओला देख के हमर ये दी डांस करिस। फिर ये दोनों झन डांस करत देख मोरो मन में मतलब इच्छा जागिस, तो फिर मैं भी डांस फील्ड में आ गया। ओकर बाद हमन वही स्टेज प्रोग्राम में, कंपटीशन वगैरह में जात रहेन। फिर जैसे हमन के दी, बड़े दी के शादी होइस ना, ओकर बाद हमन फिर ये लाइन में घुस गए। अच्छा, आप मन इतना छोटे उम्र में इतना मतलब प्रसिद्धि हासिल करे हा, आप मन ला बहुत आदमी मिलत होही, आप मन ला ताना भी मारत होही, आप मन ला हेट भी करत होही, तरह तरह के आदमी मिलथे आप मन ला, तो सब मन ला आप मन कैसे हैंडल करथा? अब ऐसे मतलब जो हमन के चाहने वाला है, हमन के मतलब संगवारी मन है, जो मन हमन ला अतना मया दुलार दे है, ओमन ला तो दिल से धन्यवाद। मतलब लाखों में चाहने वाला है। और जो हेटर ओमन ला इग्नोर करत हूँ। हाँ, वही, अब हेटर्स ऐसे कोई है तो अगर ओला हमन माइंड करबो, उनके बात ला माइंड करबो, जैसे हमन के यूट्यूब में कमेंट वमेंट आथे, ये सब ला हमन माइंड करबो तो हमन आगे नहीं बढ़ पाए। नहीं बढ़ पाए। तो अगर आप मन कोई से भी फील्ड में आप मन ला अच्छा अच्छा चीज मतलब सुने मिलत है तो ओला ज्यादा से ज्यादा अपन के मन में बैठा के और अच्छा से काम करा, ताकि ओकर ले ज्यादा अच्छा आप मन ला सुने मिले। और ऐसे कोई भी हेटर्स मन कुछ बोलथे तो इग्नोर करके आगे बढ़े करा। अच्छा, आप मन के क्वालिफिकेशन के बारे में बताना चाहिए हमर जनता ला। अभी कौन से क्लास में आप? अभी तो मैं 11th class में हूँ। 11th class में, मतलब आप मन लगभग 16-17 साल होही। हाँ, 17 साल के। हाँ, और एज नहीं पूछना आप मन के। बस कौन से क्लास में ओला बता दो। अभी तो मोर फाइनल ईयर चलत है। फाइनल ईयर, बीए, बीएससी का करत हा? बीए। बीए करत हा। और आप मन रायगढ़ के रहने वाला पूरा। तो रायगढ़ के तो आप मन इतना नाम आगे कर चुके हैं बहुत ज्यादा। आप मन के सबसे पहला हिट गाना कौन सा होइस, कौन सा एल्बम? हमार फर्स्ट एल्बम रहिस हे रिचार्ज करा देना गा, जो हमार रायगढ़ के केस स्टूडियो मतलब यूट्यूब चैनल से अपलोड होय रहिस हे। तो ऐसे हमन के फर्स्ट रिलीज बोल के हमन उतना ध्यान नहीं दे रहेन, और वो टाइम हमन ला शूटिंग के बारे में एक ठो मतलब 1% के भी कुछ हमन नॉलेज नहीं रहिस हे, बस हमन वीडियो बनाए रहेन। अच्छा। और ऐसे ही अपलोड हो चुके रहिस हे। मतलब एक हमन के केस स्टूडियो वाला भैया है क्षीरसागर चौहान, वो अपन यूट्यूब चैनल में डालिस तो अचानक से पब्लिक के प्यार मिलिस और वो वीडियो वायरल हो गई। किस स्टूडियो? हाँ, केसी। केसी। हाँ। अच्छा, तो देखा संगवारी हो, एक बहुत ही छोटे से घर से और छोटे से गांव से इतना आगे निकल के आना, अपन टैलेंट ला दिखाना, आज एमन वो मुकाम में पहुंच गए कि एमन गुरु जी है, एमन से देख के सीखें। हालांकि उम्र में कम है लेकिन तजुर्बा बहुत बड़े है कि एमन इतना सारा, मतलब लगभग सैकड़ों वीडियो कर चुके हुए हो तुमन एल्बम, है ना? अभी एक वीडियो वायरल हो रहिस हे आप मन के, वो दीदी भी शायद शादी वाला में, है ना? तो दीदी खुद आप मन बोलिस हे एकदम मन से वो निकलिस वो डांस एकदम फ्रीली। नहीं, नहीं, मतलब कहीं भी जैसे अगर हमन ऐसे डांस करथन, कोई भी शादी या फिर बर्थडे जो भी, तो मतलब हमन की आदत है कि ऐसे कोई एक स्टेप बता रहा है तो दूसरा स्टेप करना, ऐसे ना, मतलब एक दूसरे के देख के डांस कर लेथन ना। मतलब पूरा फैमिली मतलब कलाकार से भरे पड़े आप मन के, दीदी, पापा, मम्मी, मम्मी भी करथे डांस में? नहीं, नहीं, मम्मी डांस नहीं। आप मन जो भी, का बोलते हैं, स्टेज शो में जात होही, आप मन बुलात होही एज ए सेलिब्रिटी, तो आप मन के साथ मम्मी पापा जाथे आप मन के? हाँ, मम्मी पापा जाथे। मम्मी पापा जाथे? हाँ। ओमन तो बहुत खुश होही। और फ्यूचर में आप मन के प्लानिंग का का हवे? फ्यूचर में का का करना चाहत आप मन? मोर तो टारगेट यही है कि मोला सीजी के हीरो बनना है, एक मूवी वाला। तो मोला मूवी करना है बस, और कुछ नहीं। अभी आप मन ला ऑफर आए हे और मूवी वूवी के बात हो? कोई भी ऑफर करे होही कि मूवी करिहा हमारे साथ ऐसे करके, या कोई भी फिल्म में गाना रहथे ना, एल्बम वाला, उमा काम करे बर, है ना, ऐसे कुछ? हाँ, ऐसे तो अब इतना बड़े स्टूडियो में काम करत हन हमर एवीएम स्टूडियो, तो मूवी के ऑफर तो मतलब मिलत हे, बाकी अब जो भी है एवीएम स्टूडियो ही है, यहीं से हमन जो भी करना है यहीं से करबो। तो हमर जो छत्तीसगढ़ के जनता है, जेमन और उभरते कलाकार है, चाहे वो रील्स में हो, यूट्यूब में हो, कुछ न कुछ अपन टैलेंट दिखात हे, ओमन के लिए जो बहुत झन मतलब मेहनत करत हे, यूट्यूब में उनके वीडियो चलत नहीं, वो तो ओमन ला मोटिवेट करे बर एक छोटा सा आप मन के कैसे स्ट्रगल करके आपके जुनून है, आपके चाहत है डांसिंग, तो आप मन कुछ भी कर सकत है, कुछ मोटिवेशन के लिए बोल सकत है आप मन। तो मैं सब फैमिली वाला मन ला तो यही बोलना चाहा और सब कलाकार ला भी ये बोलना चाहा कि जो अभी नया नया ये फील्ड में आए हैं और जैसे कि कोई भी आदमी एक बैग आगे नहीं बढ़ सके, सब मतलब सक्सेसफुल मतलब आदमी के पीछे बहुत स्ट्रगल रहथे। तो अगर जब तक अपन स्ट्रगल नहीं करे तब तक वो मंजिल नहीं पावा। तो अगर अभी अभी स्टार्ट करे हो तो मतलब नया नया आप मन फील्ड में आए हो तो हार मत माना, मतलब दिल से वो काम ला करा, आप मन ला एक दिन मुकाम जरूर मिलही। और जो फैमिली से सपोर्ट नहीं है तो फैमिली ला समझावा कि मतलब मोला कुछ दिन के टाइम देवा, अगर आप मन के सिर झुका नहीं दो, या मम्मी पापा समझावा, अगर मतलब मम्मी पापा समझ जाथे तो बहुत अच्छा बात है। और मोला जहां तक लगथे हर घर के मम्मी पापा ला ये समझना चाहिए कि मोर बेटी बेटा या मोर जो भी लइका है एमन आगे बढ़त हे, तो एमन ला हमन ला ज्यादा से ज्यादा सपोर्ट करना चाहिए करके। हमर जो छत्तीसगढ़ के जो बेटी हावे, है ना, ओमन के लिए आप का संदेश देना चाहते? काबर कि लड़की है, लड़की से ज्यादा कनेक्ट होथे, है ना, तो जितना भी लड़की कलाकार है, ओमन के घर में ज्यादा पाबंदी लगाथे, तो आप अपन एक्सपीरियंस कुछ बता सकत हो? मैं तो उतना ही बोलना चाहत हूँ, काबर कि हर लड़की ला प्रॉब्लम होथे ये फील्ड में आए ला, काबर कि ये फील्ड मतलब थोड़ा रिस्की भी है ये फील्ड हा। और अगर आप मन अच्छे से काम करिहा, अपन सिर्फ काम ला देखिहा आप मन, तो आप मन ला सक्सेसफुल होए बर कोई भी नहीं रोक सके। काबर कि अगर आप मन मेहनत से करिहा अपन काम ला, तो जरूर आप मन ला मंजिल मिलही। और घर वाला मन तो बोलथे ही, काबर कि लड़की मन ला तो बहुत कुछ के मतलब पाबंदी थे। तो मैं जेकर भी मम्मी पापा है, ओमन ला मैं बताना चाहत हूँ कि लड़की मन भी करके दिखा सकत हे, ओमन के अंदर भी एक टैलेंट रथे। तो आप मन भी अगर बेटा ला एक मौका दे सकत हा, बेटी ला भी एक मौका जरूर देवा। बिल्कुल, बेटी ला एक मौका जरूर देवा। और वो बेटी करके दिखात हवय, आज एक मिसाल कायम कर दे हे कि हमर छत्तीसगढ़ में भी बहुत सारा तरह तरह के कलाकार भरे पड़े हैं, ओमा अपन नाम अपन दम में खुद बनाए हैं मन, है ना? आप मन ला कतना साल हो गए होही डांस करत? बचपन से करत? हाँ, मैं तो 5-6 साल से ही डांस करत हूँ। बहुत साल हो गए। बहुत झन क्यूरियस होही कि आप वो दीदी के उम्र पूछा, उम्र पूछा, ऐसे करके, लेकिन हमन नहीं पूछना, बताना नहीं चाहिए, है ना? जैसे कि हमारे भाई बता दिस, बहुत समझदार लगत हे करण, इतना छोटे उम्र में इतना समझदार हो गए, वो सब दुनिया देखत हे तो जानत हे ना। तो संगवारी हो, आप मन ला मैं बता दो कि ये जो हमन के साथ में है, ये हमन के एवीएम स्टूडियो के एक तरीका से रिश्तेदार है, मामा होथे। तो एकर यूट्यूब चैनल है प्रकाश मिरी 58। तो ये चैनल के माध्यम से आप मन ला नया नया लोग मन से मिले के मौका मिलत है, अच्छा अच्छा वीडियो देखे मिलत है। तो ये चैनल ज़्यादा से ज़्यादा सपोर्ट करा। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, मिलथन हमर फिर से एक नवा एपिसोड में, जो कि हमर सुपरस्टार के रही। त हमर सुपरस्टार के आज के मेहमान रहिसे करण चौहान और किरण चौहान, जो कि बहुत ही ज़्यादा, का बोला जाए, अपन छत्तीसगढ़ में बवाल मचा दे हैं और मचाही आने वाला टाइम में। आप मन फिल्म में भी देखिहा हमर करण भाई की और मतलब करण भांचा और किरण भांची ला, है ना। त जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, बने रहिहा इसने हमर साथ।